गोड़ पे गिरो। हसमत बाबा हंसी मत। ए बाबा उठ के हाँ। और नहीं तू नहीं ई कट कीजिए, चलिए फिर से आइए, गाना बजाइए। कौन जाएगा? काहे बाबा कैसन परेशान लगत है दुआरी पे बैठ के बाबा ई कैसे बजाइएगा। जैसे ही बोलेंगे ना इनको ठीक है बाबू तुम पूरा खुला है ना? चलो ठीक है, यहाँ पे आइए भैया, यहाँ पे आइए। यहीं से डायरेक्ट आप बोलते हुए आएंगे अरे बाबा, ठीक है? जो भी कुछ है हम खड़ा हो जाए, एकदम परेशान होके आप ही आइएगा। रेडी? कैसन परेशान लगत है दुआरी पे बैठ के बाबा ई कैसन भीड़ जुटल बा। बोल रहा है तभी आप निकलिए। ए बाबा कैसन परेशान लगत है दुआरी पे बैठ के बाबा ई कैसन भीड़ जुटल बा। अरे बेटा अरे का कोई बड़ी परेशान बानी अपना पटोह से, एकरा के पटाना का भइल बा, रात दिन खाली खेलते रहतिया। ए बाबा एगो बात बताई। अरे बेटा तनी बताव ना सोनू का बतावल चाहता रहो। ए बाबा हमार बात सुनी। चैनपुर के एगो सटले बगल में गांव बा सिकंदरपुर, वहाँ एगो बाबा उपतिन भइल बाड़न। वो बाबा कलयुग में भूतन प्रेतन के भगावे खातिर ही भइल बाड़न। अरे बेटा तनी उनका बारे में सुनाओ ना, तनी कुछ सुनाओ। ए बाबा सब लोग बैठे, आपके दरवाजा पर जितना लोग सब लोग बैठे, हम बतावत ही। देखिए भगवान लक्ष्मी स्टूडियो से मनीष भैया माई के दरबार में आई पड़न और महेंद्र बाबू माई के सेवा करेला रात दिन। हमारे बड़के भैया सैबर शाह जी भी माई के सेवा करेलन और खुदी सिंह जी माई के सेवा करेलन। भोला जी माई के सेवा में बहुत मन के लगा के करेलन। मिंटू चौहान जी माई के सेवा करवन से करेलन। ए देवमुनि लगा रहा माई भक्ति में हो पूरा खोल दो कैमूर में सिकंदरपुरी, कैमूर में सिकंदरपुरी होला चमत्कार कलयुग में भइले, कलयुग में भइले बाबा मुकेश के अवतार, कलयुग में भइले बाबा मुकेश के अवतार। दीन दुखियन के करे, दीन दुखियन के करे अइले उपकार कलयुग में भइले, कलयुग में भइले बाबा मुकेश के अवतार, कलयुग में भइले